सत्त्वानुरूपा सर्वस्य श्रद्धा भवति भारत श्रद्धामयोयं पुरुषो यो यच्छ्रद्ध स एव सः सत्त्वानुरूपा सर्वस्य सत्त्वा सत्त्वानुरूपा रूपा दीर्घमु सत्वानुरूपा सर्वस्य सर्वस्य सत्वानुरूपा सर्वस्य श्रद्धा भवति भारत श्र तलवेषाकिरावतु श्रद्धा दाकि महाप्राणक्षमु धावतु श्रद्धा भवति भारत महाप्राण्यक्षमुतो भवति भारत त ह्रस्वम् श्रद्धा भवति भारत श्रद्धा मयोयं पुरुषो श्रद्धा मयोयं श्रद्धा मयोयं पुरुषो मूर्धन्यषो दीर्घमतो పురుషో శ్రద్ధ పురుషో్రద్ధ సేవ్ అని ముందు పలికి యాపకన చాకి మహాప్రాణక్షము చావద్దు రావద్దు యోయ్ అని యాతో పొల్లు చాపలికి యోయచ్ శ్రద్ధస్ శ్రద్ధస్ మహాప్రాణాక్షము పక్కన దాకి మహాప్రాణాక్షము ధావత్తు విసర్గ ఉచ్చారణ స యోయచ్ సోయచ్్రద్ధస్ ఏ వస స హ్రస్వము కాబట్టి వెంటనే ఏ వసకలవ్యాలో పలికే ఏ ఏ అని యాతో పలకకూడదు यो यच्छ्रद्धः स एव सत्त्वानुरूपा सर्वस्य श्रद्धा भवति भारत श्रद्धामयोयं पुरुषो यो यच्छ्रद्धः स एव